नमस्कार प्यारे भक्तों, क्या आप चाहते हैं कि सच में पैसा, समृद्धि और सुख आपके घर में बिना रोक टोक के बहता रहे? क्या आप थक चुके हैं कोशिश करते करते और जब साथ है कि एक ऐसा दिव्य चमत्कार हो जो आपकी किस्मत को पलट दे? तो अब वक्त आ गया है इस महामंत्र के रहस्य को जानने का। एक ऐसा शिव मंत्र जिसे जितनी बार आप सुनोगे उतनी ही तेजी से धन, वैभव और शांति आपके जीवन में उतरने आएगी। तो यह केवल एक मंत्र नहीं है, ये भगवान शिव की कृपा का एक बुलावा है जिसे सुनकर आपके भाग्य के दरवाजे खुलेंगे और लक्ष्मी खुद आपके द्वार पर खड़ी होंगी। प्यारे भक्तों, यह मंत्र बहुत ही चमत्कारिक मंत्र है। इस मंत्र का नित्य जाप करने से व्यक्ति में आई आर्थिक संबंध जो भी परेशानी है वह हमेशा के लिए दूर होती है। साथ ही उसके जीवन में धन, वैभव और सुख की प्राप्ति होती है। तो बिना देर किए हुए चलो सुनते हैं भगवान शिव के उस चमत्कारिक दिव्य तेजस्वी मंत्र को। मंत्र इस प्रकार है। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा ॐ
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं क्लीं ह्रीं ऐं नमः धन्दाय स्वाहा।